समारू हे, एक बुधारू हे, दोनों के जोड़ी रही। अउ मोर मितान ला बैठार के अपन जय जोहार संगवारी हो। आप मन देखत हो आपके अपन चैनल सीजी नरेश हो संगवारी हो। मोर कैमरामैन जो ये ऊपर दिखात रहिस हे, ये बी आर अम्बेडकर सार्वजनिक मांगलिक भवन हरय, जिहाँ मोर मितान के बिहाव होत हे। और जैसे कि आप मन जानत हो, वो छत्तीसगढ़ के ऐसे एक यूट्यूबर हे, ऐसे एक यूट्यूबर जेन ह हर कलाकार, छोटे से छोटे कलाकार, बड़े से बड़े सुपरस्टार मन के इंटरव्यू दिखाथे आप मन ला। तो ये जो भवन हे, यहाँ ओखर बिहाव के कार्यक्रम, रिसेप्शन, सबो चीज यहाँ रखे, एकर पीछे में ओखर घर हवय। लेकिन ये तरफ मैं कैमरामैन से कहूँ कि ये तरफ वो वीडियो दिखावय, अपन कैमरा ल दिखावय कि एती बर जो बैला गाड़ी जो दिखत हवय, धीरे धीरे कैमरामैन, ये जो बैला गाड़ी दिखत हे आप मन ला, ये बैला गाड़ी ही मोर मितान के बारात म सज सुजा के दिखी। तो आप मन देख सकत हो, आराम से, आराम से। तो एला प्यार हो गए, एला प्यार हो गए, छोड़ दे, छोड़ दे। तो संगवारी हो, हमर बैला गाड़ी आवत रहिस हे, बीच में डिस्टर्ब कर दिस, एला प्यार हो गए। तो देख सकत हो एदे, ये बैला गाड़ी सज के पूरा तैयार होही और एला लवैया हमर भीषम भैया हे। ये ह पूरा तैयारी के साथ में लावत हे। और जब सगाई होइस हे, तेन समय भी एखर, हाँ, एखर इच्छा रहिस हवय कि हमर दिलीप भैया जो है मोर मितान छत्तीसगढ़ी कलाकार मन के इंटरव्यू वगैरह सब लेथे, तो बैला गाड़ी में बारात भी होना चाहिए, चाहे जो भी हो। तो भीषम भाई, का कहना है? सबले पहले तो बहुत बधाई हो आपके भैया, मोला तो एकदम खुशी होत हे, काबर कि जेन मैं कमिटमेंट करे रहे हों, हाँ, वो परिपूर्ण हो गए। हाँ। और बेहतरीन ढंग के होत हे। कति वाले लात हो बैला गाड़ी ला? ये कुरुद से लात हन। कुरुद से? हाँ। तो कतेक टाइम लगिस एला लाए बर? अभी 1-1.5 घंटा से मैं मशक्कत करत हूँ, ऐसे सुबह से करत हूँ। हाँ। लेकिन त अउ कतेकन सजाए बर हे, का का सजाए बर हे? अउ सजाना है थोड़ा। अभी देख सकत हो संगवारी हो, पहली बार बैला मन तक एती बार पहुंचत हे, तो कहीं ना कहीं ये मन भी थोड़ा सा हिचकिचावत हे कि का किया जाए। अउ बताओ, कतेक खुशी होत हे? कौन अरे, बड़ खुशी, जेन कमिटमेंट करे गे रहे हों मैं ह, और पूर्ण रूप से नहीं रहिस हे, कमिटमेंट हो रहिस हे, वो, हाँ, पूर्ण रूप से आज साकार हो गए। और ये खुशी है, मितान के बिहाव में फुल एंजॉय करना है और काफी बेहतरीन लगत हे। और भैया मन ला धन्यवाद देना चाहूँ, ये यशवंत साहू जी हे, हाँ, जेन ह अभी हांकत हे बैला ला, हाँ, और गाड़ा ला, बैला गाड़ी ला चलावत हे। हाँ। भाई, का नाम है? उदय साहू। त तहीं पूरा संभालबे आज के जो ये बैला गाड़ी लोकेश साहू भैया के, लोकेश संभाल ही। हाँ। कंडक्टर है। त रोक तो, थोड़ा सा रोक तो, रोक तो, रोक तो। और, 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 और। त ये बैला के नाम समारू है। त कैसे लगत हे मोर मितान के ओकर बारात में तैं लेके जाबे? हाँ, हाँ, का बता, तोला भारी खुशी होत हे मोला। बोलत हे, बोलत हे। जैसे कि आप मन सुने हो, एकर से भी पूछथन का बोलथे। हाँ, हाँ, बने लगत हे। ये भाई बंदर सब दिस। हाँ, यहू बोलत हे। त सुने हो, ओला हमन एडिट में करके बना लेबो। हाँ, तो ये भाई साहब हे दे, जेन ह ये बैला गाड़ी लेके आए हे, बैला गाड़ी एखरे, का कहना, कते खुशी होत हे? मोला बहुत खुशी होत भाई कि भाई बारात जाने है आज। और ये समय में डीजे, बड़े-बड़े गाड़ी ला लेके जाए जाथे, है ना, बारात बर? सब जाथे भाई, कोई चमके नहीं। नहीं, नहीं, लेके जाथे, त ये पहली बार हरे, जो ना? नहीं, हर बार हरे, हर बार होथे, हर रैली में जबर हरेली। रैली की बात तो अलग है, बारात में पहली बार है ना? बारात में पहली बार है हमर गाड़ा। और ये जो जमाना है, जेन में बड़े-बड़े मोटर गाड़ी लेके आना होथे, हाँ, तेन में बैला गाड़ी के डिमांड करे है, हाँ, तो कतेक खुशी के बात है ये बताओ। बहुत खुशी के बात है भाई, पुराना परंपरा मन ला अउ नया करत हे मन ह। क्या बात, क्या बात है। जौन हे छत्तीसगढ़ के कला संस्कृति, हमर मोर मितान परिवार ह निश्चित रूप से हमन सेवा देत हन छत्तीसगढ़ महतारी बर, अउ जेन छत्तीसगढ़ के कला संस्कृति ला मोर मितान उजागर करत हे, दिखावत हे आप मन ला, अउ वो चीज ला अपन ये बिहाव में शामिल करके छत्तीसगढ़ ला, छत्तीसगढ़ महतारी ला, छत्तीसगढ़ी कला संस्कृति अउ परंपरा जेन पुराना सियान मन के रिहिस हे, ओला आज साकार करत हे। अउ एकर लिए मैं धन्यवाद देना चाहत हूँ दिलीप भैया ला, काबर कि मोर अर्जी ला वो स्वीकार करिस हे। क्या बात, क्या बात है। तो संगवारी हो, देख सकत हो, ये दे दू झन बैला है। का का नाम बताया जी एखर मन के? एकर समारू, एकर बुधारू। वाह, दे देखो, एक समारू, एक बुधारू है, दोनों के जोड़ी रही। अउ मोर मितान ला बैठार के अपन जो ओखर होने वाला दुल्हिन है, तेकर तक पहुंचाए के कोशिश करही, साथ में वो रथ ला संभाले के कोशिश करही। अउ ये दे, मन सब पूरा नजारा देखत हे भाई मन, एमन डांस करने वाला खूब बराती हरे। तो कतेक उत्साह है भाई, मोर मितान के बिहाव होथे। शादी है, नाचे बर पड़ी ना भाई। त मामा के शादी है कि मोर मितान के शादी है? मोर मितान के शादी है, मामा के भी शादी है। अच्छा, आप ला कतेक खुशी होथे? बहुत खुशी हो रहा है। कौन कौन सा डांस स्टेप करने वाले हो? अरे, सबसे पहले शेर बाजा में नाचेंगे अपन। ओ दे, अउ गड़वा बाजा तक लगे, परी मन संग नाचना है। अभी अच्छे से नाचबो ना। हाँ, एक आध स्टेप अभी। कुछ महत्वपूर्ण जानकारी हमर जेन अभी के युवा पीढ़ी हे, हाँ, लइका हे, तेमन ला देना चाहत हों। एती आओ, थोड़ा से कैमरामैन ला कहना चाहबो। ये जेन हे, ये जौन हे सुमेला बोलथे एला। सुमेला। अउ येला बोलथे जूड़ा। जूड़ा। अउ ये जेन बइला के एमे फंसे हे, तेला बोलथे नाथ। नाथ। ये हरे घंटी। हाँ, घंटी। एला बोलथे पुरानन सियान मन ह घांघरा। घांघरा। बइला घांघरा पहिन के, ये घांघरा के आवाज सुन लो। ये हरे घांघरा। अउ ये हरे डांड़ी, जेन पहिली जमाना में ये ह लकड़ी के रहत रहिस हे, अब ये लोहा ला करे, काबर डांड़ी हमेशा टूट जाए। हाँ, हाँ। तो ओकर लिए, अउ सबसे मोस्ट इम्पोर्टेंट रहिथे एला स्टेबल करे बर, एला बोलथे धूरा। धूरा। टेकनी। टेकनी। टेकनी या धूरी बोलथे, धूरी भी बोलथे। ये छोटे वाला धूरी बोलथे अउ तीन गोड़िया रहिथे तेला? नहीं, तीन गोड़िया ला धूरी बोलथे, अउ एला टेकनी बोलथे। ये टेकनी। हाँ, वइसने? हाँ, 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 वइसने हरय। अउ एला बोलथे कांसरा। कांसड़ा। कांसड़ा। कांसरा, कांसरा। कांसरा, हमर डहर कांसड़ा कहिथे। अउ ये ह, नहीं। अउ ये हरे चक्का लोहा के। ये हरे चक्का, अउ बीच में हे गद्दी, अउ ये खूंटा। अउ ये हरे हमर खीला, काबर चक्का फेंकाए मत। अउ ये, हाँ, का बोलथे? धूर खीला नो हरे, धूर खीला ह अंदर में हे। अउ ये हे गदिया, जेन ह एला सपोर्ट में रखे रहिथे तेन। ठीक हे? अउ ये दे अस्कुड़। आस्कुड़, मेन, जेन ऐसे घुमाथे ना, तेला, हाँ, ये आस्कुड़ हो गे। अउ ये डहर देख ओकर खाए बर का रखे जी? कांदी के व्यवस्था करे गे हे बइला मन बर। अउ ये, अउ का देखा? अउ पूरा कंप्लीट हे संगवारी हो, तो जतका झन मन नहीं जानत रहे, तेन मन बताहू कि आप पहली बार सुने हो, पहली बार देखे हो, का करे हो, कमेंट्स करके जरूर बताहू। बस अतने ही, ओकर बाद सज धज के जब मोर मितान बैठी एमा, त धूर खीला। धूर खीला। हाँ। यहू एक प्रकार के ओकर अहम हिस्सा हे। हाँ। तो वीडियो कैसे लगिस आप मन कमेंट्स करके जरूर बताहू, और सब्सक्राइब नहीं करे हो तो कंजूसी झन करो। वो सब्सक्राइब के बटन फ्री में हे, लाइक के बटन फ्री में हे, शेयर के बटन फ्री में हे, तो फट्टे हाल तक शेयर कर दो। महू अपन चैनल के प्रमोशन करना चाहत हूँ। हाँ, भीषम वर्मा जो चैनल हे, जो ना डिस्क्रिप्शन बॉक्स में ओकर लिंक हे, जाके कोचक दो, एकर चैनल में जाके घुसर जाओ। सब्सक्राइब जरूर करो। हाँ। अउ हाँ, वो कैमरामैन ला भुलाई जाता यार, त मैं नरेश, सीजी नरेश, अउ कैमरामैन the संगवारी, अउ का नाम हे? साकेत साहू। तो ओकर चैनल भी घलो डिस्क्रिप्शन में हवय, जाके बने कोचक दो। अउ साथ में दऊ हे यार एक झन, जय। जय जोहार। जय जोहार। नाम बता। जय, जय बस्तर ले आए हे। मोर नाम जय कंवर हे। जय कंवर। मैं बस्तर से आए हूँ यहाँ। एकरो चैनल ला कोचक दू, डिस्क्रिप्शन बॉक्स में हवय। जय व्लॉग। अउ ये दे मोर संग में एक झन अउ हे भाई, नरेंद्र भाई हे। और एकर अभी अभी एक ठो वीडियो अमलेश नागेश वाला ह दबा के चले हे, तो सबले पहली तो बधाई। एडसेंस घलो खुल गे हे, तो ओकर बर बधाई। और दबा के डॉलर ला छापो और इसने हे छत्तीसगढ़ी फिल्म और कलाकार मन के इंटरव्यू बनात रहो। धन्यवाद। अब बस आप सबन के मया प्यार हे कि इस तरह का हमन ला सपोर्ट करत हव और उम्मीद करत हन आगे भी इसी प्यार दहा, त लाइक कर दो। और 5 तारीख के याद रखू, 5 तारीख के आप ला जाना हे देखे बर। ये हमर साथ में हे योगेश टंडन, सीजी कॉम 10 चैनल हे, तो एकरो चैनल के डिस्क्रिप्शन यार डाल देहन। और बिल्कुल अभी अधूरा चलत हे कुछ प्रॉब्लम के चलते, तो बहुत जल्दी मतलब पूरा हो जाही। मोनेटाइजेशन मतलब अप्लाई करबो फिर। बिल्कुल, बिल्कुल। तो सब्सक्राइब करे बर झन भुलाहू और देखत रहो सीजी नरेश, कैमरामैन the संगवारी के साथ सीजी नरेश। धन्यवाद। जय जोहार, जय छत्तीसगढ़।